राम राम भाई जी। हाँ जी, राम राम। अठे कियां खड़्या हो? अठे तो आ कोई कणक आ री है, कोई ठेको ठाको ल्यां, बाढ़ां सीजन चाले, देखां। ओ थे किन्ने पंगा लियो भाई जी, कणक ठेके लेगे, किन्ने अड़े फांक गए मां, कणक बाढ़ोगा थे? अरे तो काम तो करनो ही पड़सी, सीजन चाले, कोई 2 रुपया कमा ल्यां। वो काम तो करनो पड़सी, पर ओ काम क्यां में करो, काम और घणा ही है। और के काम है थारे सीध में के? मेरे सीध में? अरे इन्ने छोड़ो थे कणक ने, मैं इयां कूं, म्हारा आपगे काम है, घरे बहुत ही काम है मेरे, मेरू तो ओसाणी कोन मिले काम ने, मैं कई सारो लगा दियो, अर करनो की है, 2 घंटा ही करनो है, 2 घंटा दिन के, 2 घंटा शाम ने, बाद में बेला हो थे, की करियो चाहिए। घरे काम करनो है? हाँ, करनो तो घरे ही है, इनू तो सोखो है। हाँ, घर को काम तो सोखो है, के काम है? ओई पशुआं को है, नीराचारी करनी, माड़ा मोटा पोटा इन्ने बिन्ने सरकाना और कुतर कातर काटनी बस। तो रिपिया? रिपिया थाने, चलो 2000 दे देसूं महीने का। 2000 के? हाँ। ओ राम राम माऊ। ले, माऊ ने जाणो के थे? हाँ, लियो जानकारी जोण को रीति है, चाल ही वो करे। तो रिपिया मैं एडवांस लूंगा। एडवांस? हाँ। चलो भिया भाई जी, जाणूं तो कोनी फिर मैं तो थाने। ओ राम राम बाई। ले, माया बाई ने जाणो? हाँ, माया बाई ने क्यों कोन जाणां? तो जानकारी लियो, आदमी फिरे, सरस्यूं, कणक, सारो की आजकल ठेका ठुका मैं ही ले करूं। सही बात है, बात तो है ही। ओ राम राम भैया। ले, थान तो राहुलो ही जाणे है। हाँ, राहुलो क्यों कोन जाणे तो। मैं बिना बात की टेंशन लेने लाग रही हूँ। जानकार है जद सारा, फिर कोई बात नहीं, ले मैं एडवांस दे देसूं, थे काम ने तो आ भरो। हाँ, एडवांस दो तो क्यों कोन ले ल्यां, आपां तो सारो काम एडवांस ही करां, और ठेके दियो तो एडवांस ही लियो यार। चलो कोई नहीं, मैं थाने दे देसूं 2000 रुपया एडवांस। चलो आप काम बता दूं मैं थाने। चलो। आजो, आजो भाई जी। ए रिया, ए डांगर है, तो बोरे हो रियो, कुतर के पहला आने नीर दियो, बा बठे तूड़ी पड़ी है, रड़का के सूनी ठाणा में गेर दियो। अरे पोटा है नी, थोड़ा सा सरका के इन्ने, अरे अठे बारी काट दियो सूनी, ठीक है? इत्ते मैं चा बनाऊं बढ़िया सी थारे खातर। हाँ, ठीक है जी, कर देंगा, थे बनाओ चा चू। किया, ओखो तो कोनी काम? ना, ना, ओखो आदमी ने के काम ओखो लागे? और बस, ओ थोड़ी देर में निवड़ जाओ, फिर बाद में थे बेला ही हो। हाँ, ठीक है, जाओ। के बात भाई जी, थे काम के तो हाथ ही कोन लगायो, ऐ भी पड़े है। अरे तो थे का नी मैं चा ल्याऊं। हाँ तो चा तो ल्यावे ही, पर चा ल्यावे ही ते माड़ो मोटो तो की कर लियो यार। अरे इयां डील कोन बणे चा चू बिना तो। चलो पी लियो, बना लियो डील और फिर लाग जाओ काम के। ओ, लाग के जावां बे, थोड़ा सा एडवांस वाला ल्या दियो अरे। तो एडवांस दे दूंगी, काम तो करो की। अरे काम आया तो करीसां, का कोई डर है? आपां टाल कर दियां, कणक बाढ़ ल्यांगा। ओ, ए है भाई जी, थे समझ्या कोनी, डर तो क्यां को है? हाँ तो ल्याओ, भाज के ल्याओ फिर एडवांस, जाओ जाओ, काम खेंच दूंगा। काम तो मैं 5-5 बीघा कणक एकलो बाढ़ दूं। चलो, ल्याऊं मैं, थे पियो इत्ते चा। ले, अब आवे। ल्यो। अरे रिपिया घरूं ले आया के बैंक हूं, आधो घंटो हो गयो। ओहो, ल्याई तो घरूं ही, बे रख के भूल गई, ढूंढता टेम लाग गयो। पूरा है 2000? नहीं, नहीं, रिपिया तो पूरा ही है, ल्यो थे घट दे के के करो। मैं थाने इयां कहो, मन 15 मिनट दे सको के थे? अब के रे गयो? और रे के गयो, मंडल डब्बी लेनी भूल गयो। चा के ऊपर बीड़ी ना पीऊं तो चा कुरंड हो जाए, जमा ही सरी कोन बणे। थे मन 10 मिनट द्यो, मैं कोई बस स्टैंड हूं जाके कोई मंडलियो पकड़ ल्याऊं। ल्यो, ल्याओ ईंका के इलाज है, इयां तो काम करो कोनी थे। भाज के लियाओ आगे, सारो काम थारे भरोसे पड़े है, ल्यो बताओ, नहीं तो मैं कर ल्यूं अर। थे समझो कोनी, म्हारूं नशे पत्ते बिना डील चाले कोनी। बाकी बीड़ी पिए बाद तो देखियो, मैं इयां मशीन बण जाऊंगा, कंप्यूटर सुण्योड़ो नाम कंप्यूटर, बियां चाले मेरा हाथ। चलो, देखूंगी। हाँ, कियां चाले। ठीक है, चलो। हाँ, मैं जल्दी आइयो। वो मंडलिया को पुड़ियो ल्यूं, का घरे पड़ियो आपणे? घरे कुण पिए है? कोनी पड़ियो, थे लियो दुकान पर और बैठ ना जाइयो बठे जाके, आ जाओ दबादब। थोड़ो पोस्त पड़ियो है के? पड़े है के पोस्त? मरवाऊं फाका अठे पोस्त का। जाके मंडल डब्बी ल्याके काम करो तो कर लियो, नहीं तो रहण द्यो। ओ चलो कोई बात कोनी, मैं आप ही कर ल्यूंगा, काल ले ल्यूंगा पोस्त। हाँ, कुचिल्लो पड़े है, बो ल्यो तो थारे सला है। म्हारूं हो के, टाबर उलझेगा नी। रोण जोगो कद गयो के ठा, अजे ही कोनी आयो। के विश्वास कर ले आज के टेम में की परी। ओ थे अठे कियां बैठ्या हो? के बैठ्या हो, रोण जोगा कद टप्यो तू है? सारो काम पड़े, कद डीकण लागी अठे बैठ के तने। अरे तो ठीक है, तू आ गयो, मैं तो बीं माऊ कन जावी पूछण खातर, मको मन लागे टाप लगा के 2000 रुपया ले गए। किन्नो हो? नहीं, नहीं बाई, इसी बात कोनी, कोई माड़ो काम हो गयो। के माड़ो काम हो गयो? का कोई घरे चलतो रह्यो भाई जी? नहीं, घरे तो कोनी चलतो रह्यो, पर बंच गयो, पासे चलतो रवार। कुण? मैं मंडल डब्बी ल्याण गयो गाम में। हाँ। तो बठे वो थारो अड्डो से नी मार्केट सी। हाँ। बीं मां एक एक्सीडेंट हो गयो। अच्छा। तो कणी बीने चक्यो कोनी, सारा के इयां डरे और बियां फलाण धिंकड़। हाँ। फिर वो मरण लाग रियो, मैं कह्यो ले भगवान को नाम लेगे, मैं बीने मोढा पर ले गयो, साधन तो हो कोनी। कोई सारे थारे अस्पताल हो छोटो मोटो, बीं मां इलाज करवायो। अच्छा। इलाज करायो जद दवाई पानी का बाद 2000 रुपया तो राख लिया। अच्छा। फिर बीने होश आयो जब वो कहे मेरे तो जी आगे लारे कोई कोनी। थे छोड़ो और थे मारो। अब इसे काम में फिर इयां थोड़ी करीजे। फिर बण डॉक्टर कह्यो भी बिन पर्ची पर दवाई लिख के दी 1000 रुपया की और। तो वो कहे मेरे कन तो रुपया है कोनी। फिर मैं सोच्यो तो काम खराब ही हो गयो फिर। अब मैं थाने इयां कहूँ भाई देखो, थारे दिल की बात है। हाँ। कोई भलो करे तो करे, ना करे तो ना करे, कोई जबरदस्ती कोनी है मामले में। तो आपां थारे 5-6 महीना लगा द्यांगा। थे इयां करो, आगले महीने का 2000 रुपया एडवांस में अभी दे दियो, तो 1000 रुपया तो मेरो खर्चो पाणी हो जी, 1000 रुपया बिन दवाई में और दरा दूंगा। ओ, बात तो कोई बात कोनी भाई जी, पर नहीं, नहीं, थारो दिल ना माने नी तो कोई बात कोनी। ना, दिल की के बात है, वो तो बिया बिया पुण्य को ही काम है, ले कोई नी, चलो। लारले गेड़े नी, मैं 15,000 की कणक बाढी, जद एक कोई गरीब कन्या ही बेचारी, बीं ब्याह भी टकरियो 15,000 बिना कोई गाबो लत्तो, और मैं चलो भगवान को नाम लेगे बीने दे दिया। ले चलो, पुण्य करेड़ो तो कदी न कदी आगे आवे ही गो भाई जी। चलो रुको थे अठे, मैं ल्याऊं रुपया। चलो ठीक है जी। चलो ठीक है, मैं थारे 6 महीना, 7 महीना, 10 महीना सारा लगा दूंगा। ओ कोई नी, काम की तो कोई बात कोनी। अरे मैं आऊं, रुपया देगे, 15-20 मिनट में ही आऊं। चलो आ जाओ। मैं इनकर ही जाऊं, फिर नेड़े पड़ेगो खेतां में आखरी। हाँ, उड़ जाओ। इनकर दूर पड़े। एकर तो आवे कोनी, हम थे विश्वास कोनी करोगा, रुपया देगा कोनी, फिर मैं कह्यो चलो भाई पूछ तो लेवां। भाई जी ना होवार तो विश्वास होवार ही कोनी, फिर तो यही लागार भी रुपया लेगे टप गयो। चलो कोई नी, दिरा ल्यो थे दवाई। ले, रोण जोगो कद गयो? पहला 2 घंटा हूँ बावड़तो गयो, अबकार तो घंटा 4 हो रह्या है, अजे ही कोनी आयो। अरे मने तो जी साबू लागे नी, या लागे आवे ही कोनी। गाली देगे टप गयो, 1004 की डुई मार ली। नंबर ना की कोनी, माऊ कनी जाऊं, माऊ तो जाणे ही है कि घर को पतो पातो बताई सी, कोई नंबर नंबर देई सी, बेरो तो पाड़ां। तो भाई 5 किला है कणक तो, अर सरस्यूं तो देख मैं ली बढ़ा, अर थे दोनूं माँ बेटो लाग जाओ, अर बाढ़ दइयो थे, बाढ़ी करियो सुणी भाई, देखो 3 किला तो खिंडा ना दइयो। तो माऊ देखी थारे कणक कितना बीघा है? तो 5 किला बताण तो लाग रही हूँ। तो कोई बात नी माऊ, फिर बाढ़ देस्यां म्हे दोनूं माँ बेटो रळ गे, अर के हिसाब किताब है? हिसाब किताब क्या हुआ भाई, 70-75 किला को रेट चाले, दे देस्यां। कोई बात नी माँ, दे दियो। आंसा की हिसाब बाद में करियो माऊ, पहला मने या बताओ बी छोरे ने थे जाणो के? किसो छोरो बेटा? वो ही छोरो माऊ, जके ने थे दिन के राम रमी करी नी। अब बेटा किसे ने करी भाई, मैं तो इयां बचेता में कोनी आणला री बातड़ी। भाई मुलक करे मने तो राम रूमी। अब का तो सावळ बता तू। माऊ सावळ तो जद बताऊं नी जद मने की ठा होवे, थारे कनूं ही तो पूछण आई हूँ मैं। तो बेटा कोई नाम पतो तो बता फेर। माऊ नाम कोनी बेरो, थे बिन दिन के राम रमी करी तो ही, लाल सो कुर्तो पहर राख्यो, धोळो पजामो, गळ में साफो घाल राख्यो। भाई वो, अच्छा, बठे तेरे सारे खड़्यो? हाँ, हाँ। हाँ, करी भाई, मैं जाणू कोनी बिन। जाणू कोनी? तो राम रमी करी नी। तो भाई राम रमी करी तो के जुल्म हो गयो? राम को नाम तो मैं सदा ही ल्यूं, अर बण करी जद मैं ही कर दी वा। तो बिना जाणे बिना इयां कियां कर दी? तो बेटा ले, राम रमी खातर भाई कोई जाणकारी बणास्यां के, की सागी कर लियो चाहे। राह चालता घणा ही करे, अर मैं ही कर दी, मैं हाथ चक दियो, मैं राम राम भाई, राम राम। अब मन्ने के ठा तो के बात होगी, के कांस मंडगी तेरे। ओहो माऊ, थे ही कमाल करो। माया बाई, थे ही तो राम रमी करी नी। तो भाई बण मेरे कानी राम रमी करी नी, जद मैं ही कर दी भाई, जाणू मैं ही कोनी बिने, कुण हो। तो बेटा तू इयां कियां उदास हो रही है, तू बता तो सरी, क्या बाड़ा है बिन, के करावे बी कनू? अरे माऊ, के बताऊं, बिने काम खातर राख्यो, बण एडवांस में 2000 रुपया मांग्या, मैं बे दे दिया। मन के मैं मंडल ल्यान जाऊं दुकान पर, 2 घंटा बावड़्यो कोनी, मसां सी बावड़्यो, आगे बहानो मार गयो के ठा भाई सच्ची के कोई एक्सीडेंट हो गयो, दवाई दिरा के ल्याऊं, 2000 रुपया दूसर ले गयो मेरे कनू, 4000 ले गयो, अजे ताई आयो कोनी। मैं सोचू चलो माऊ न तो ठा होवेगो कुण है कोनी, पतो करी आवां। बेटा कमाल ही होगी भाई, तेरे तो बे बे के जूत मार गयो वो तो। अब इयां के ठा तो भी नाम पता बिना ते बाळ न दिया के, आजकल बेटा तो नैना नशेड़ी किता फिरे है। अरे भाई वो सकल हूं लागो या तितर की सी टांगियां आलो, मको की न की ओ चौपड़ के जाएगो मको। ओ थाने इतो ही लागो तो आ तो जाओ यार, कम हूं कम मने बठे ठा तो पड़ जा, भी थे जाणो कोनी, मैं थारे भरोसे राख्यो, मको चलो माऊ जाणे बिने, फिर चलो माऊ तो माऊ, ये दोनों आई राम रमी करी, मैं करियो ले सारा ही जाणे। भाई तू पहली पूछ लिया जद तो काम हो जाए बढ़िया। अब भरोसे री भैंस पाडो लिए, के करां? सही घरे 4-5 हजार रुपया माऊ, मैं तो 4000 रुपया और ठगा। चलो कोई नी बेटा, मने मिलण दे। अर बाकी यानी इसो काम नहीं करनो चाहिए। राखो नी तो पहली बिंगो आधार कार्ड लियो, पैन कार्ड लियो, अर बिंगो सारो बिरवो लियो, का गलत है भाई? सही बात है। आजकल अनजान आदमी ने घर में ना बाड़नो चाहिए इयां। टाइम कितो माड़ो चाले, अगलो कोई खुआ पिया गे, अर तेरे की है तो अगलो भाई कंठी मोस जाए। सही बात है माऊ थारी। हाँ, इसो काम नहीं। तो ही मोटो हो सके। तो सही है। अड़ंगो ले जा सोई तेरे तो थोड़ा में सर गयो। चलो ठीक है माऊ, जाऊं, होगी जकी तो होगी। वो आ जाए नी दूसरे तो भाई मन बुला ली। दूसरे आवे तो सरी। हाँ। आवे कोनी भाई वो, वो अब क्या मी आवे तो देख ले तू। देख तू माँ, आजकल इयां बुआणी दे जे, अनजान आदमी ने घर में बाड़नो अच्छी बात कोनी। अब मुंह करे सेपा बाई गोसो, अब के बने? है, अब तो वा बात है के भाई अब पछतावा के करे, चिड़िया चुगी खेत। सही बात है माऊ। हाँ चलो थे लागो कणंगे, हैं? ठीक है माऊ, फिर मैं लागां दोनों माँ बेटो, हैं? हाँ लागो। घड़ी बिजली आली तार के तो लाग ना जाइयो।